45, page 32. Kami sesama berkenaan bersama yang berjasa Gerca Allah usul Anikul Gurni Jabat yang usul Visita Twitter Anikul Jasin Kalau Wanita Cebuda Debani World Nation yang usul Visita Tur Visus Anikul Debani Kiri Kanikil Bersikuera yang usul Visita Ronaldo Sikuera Anikul Debani Lesur Karantar Anika Victor Anikul Cynthia Mascarinus Debani Ifrul Sinajat yang usul Visita Mascarinus Kuda pun berteriak yang bersul misita Shanti Fernandes bersama bersul misita John Aningli dari Sultan Ibudo baik nomor asosiat Seria serupa dari Sobras Guru dan yang bersul misita Singla Jesane serta bersusul Selmaris Aisyah Acara Kerta Sana Ikhwai Bergis dan yang bersul yang bersul dan kurma bersul ketiga namanya दूसरे वर्ष सो जन्म दिवस आचरण करता आणि जॉय सिद्धेला त्याचे बसून आणि त्याच्या कुटुंबाबरोबर प्रत्येक एकाने मागण्या आणि तसेच तर आम्ही ससा फ्लेक्सन ईश्वरशा या सर्व त्या समाबराबर फिरगस कुटुंबाची भावबहिणीची आणि आमची खासगी त्या समा मरियमाई मुखांतर तेव्हा आम्ही उभारून देऊ हे अर्थ आम्ही सचे बलिदान आम्ही घडवूया बापाचे आणि पुत्राचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमच्या सोन्या जेजू ख्रिस्ताची कृपा देवाचो मोग आणि पवित्र आत्म्याचो एकूण तुमचे सोबे आसो भाव भयणीनो लोकमायेच्या नव्याणवसो 7 दीस आणि त्रिदुवमाचो पयलो दीस आणि ह्या दिसा आमी नितळ वारी मरी काळजान आनी मनान नितळ म्हणलो संदेश घेवन आमच्या आयचे जयंतीच्या बरी एक नितळ जिणी जिवंक करूं आनी तिच्या लागीं कृपा मागता तर ह्या बलिदाना वेळा आमी पक्की म्हणून घेवया काळजाच्या निवतीच्या नितळेपण आनी पयस आसांव म्हणले उदास करून देवाचे एकामेकाचे भक्साने मागया Mau pagi setelah itu kita berdua, menjadi saling cinta, menjadi cinta yang besar, ayat yang Indonesia, ayat yang Italia, Honzora,
सर्वपदवेदार देवाची काकूत करू आणि आमची फाटका बगसून आमकां सासणाच्या जिविता पावो. प्रार्थना. सर्वेस्परा आमच्या बाबा, आमकां तुझ्या भुरग्यांक सदा कुडी आत्म्याची भलायकी दी आनी भाग्यवान बरीचे विनवणे हे जिणेच्या दुकांतली आमकां सोडय आनी सासणाचो संतोष पावूंक आमकां पावय. आमच्या सगळ्या तुझ्या पुता जेजू ख्रिस्ता वरवीं तो खरो देव तुझे सोय पवित्र आत्म्याच्या एकपणाक जियेता आनी राजवट चलयता सासणाच्या सासना. उत्पत्ति पुस्तकं देवाचा सुरेश राजमान पृथ्वी आकाश नसली ते नाव पृथ्वीचे जडा घातले शेतान कसले सतत किलो घातले की त्या
सर्वेस्पर तुमचे सोबे असो मार्काप्रमाणे जेजू ख्रिस्ताची सुवार्ता परत्यान एक कोटी जम्याक लागया म्हणून जेजू सही लागलो आयका तुम्ही समेस्त आनी हांव सांगता ते समजून घेया भायर जावन मनशाचे भितर वेता ते कसलेच मनशाक मेळयना पूण मनशा जावन भायर येता ते मनशाक मेळयता जमाक सोडून तो घरा गेल्या उपरांत ताचे शिष्य येवन ते ओपारीचो अर्थ विचारी लागले तर जेजून तांकां सांगलें तुमी हेरां बरी समजणी घातलेले कितें भायर जावन मनशाचे भितर वेता ते सगळे ताका केदींच मेळोवंक शकना हें तुमकां समजना काय कित्याक जें कितें भितर वेता तें ताच्या काळजांत प्रवेश जायना बगार पोटाक वेता आनी उपरांत भायर सरता अशें सर्व घणां शुद्ध म्हणून ताणें हासारलें आनी म्हणून तो म्हणालो पूण मनशाचे भितर जावन कितें भायर येता तें मनशाक मेळयता भितर जावन म्हणजे मनशाच्या काळजांत जावन भायर सरता हे खोटे आलोचनो प्रद्वार अनैतीक संबंध चोरी खून व्याभिचार दुडवास खोटेपण कपटीपण बासकळपण मसर निंदा गर्व आनी पिशेपण ही सर्व वायटां मनशाचे भितर जावन भायर सरतात आनी ती मनशाक मेळयतात देवाचे उद्धार हे जेजू क्रिस्तोतय म्हज्या मोगाच्या भाव आनी भयणीनो प्रेमाच्या 3 दिसांनी मोरयेमायाचे 3 शेनूळ आमी नियाळो प्रयत्न करता आज पयलो दीस आनी आमच्या मुखार आसतो विशय नितळी अंकवारी आमी बरेचशे नदीन म्हणटा आसतना नितळी अंकवारी म्हणटा संवसाराच्या दृश्टीन नितळ कोण चिकोल नासलो चिकोल नासली संवसाराच्या दृश्टीन नितळाय भायली नितळ जावंक सांग लायफ बॉय लक्ष चंद्रिका पेट्रोल वस्तू नितळ जावंक सर्फ एक्सेल निर्मा पयले वार सोदता आयन नितळ जावंक विमो आनी काय सतिना बॉर्डर पयले नितळ जावंक हार्पिक बायली नितळ जेजूच्या काळार शास्त्रीय फरिसेव असगळ्या नितळाक सगळे मान दिताले पियो उदक ना तरी थोडे हात धुताले पियो म्हणजे म्हळ्यार नितळ जावंक जाय मागीर तांदे उदक रांदून उदक ना तरी पांय धुताले दिल्ल्या उदकाक आनी शुद्ध अशुद्ध म्हणल्यो मस्त सक्ती तांकां आसुल्यो बघा चलो मोरयेक कित्याक आमी नितळी अंकवारी म्हणटा कित्याक ती सदां जाताली म्हणली सोबीत वस्तू न्हेसताली म्हणली फेशियल करताली परफ्यूम आनी बॉडी स्प्रे घालताली म्हणली मोगाचो मागीर जेवण जाल्यार वाचप आमकां ह्या सावलांक जापी दिता मरी नितळ कित्याक तिचें मन नितळ मरी नितळ कित्याक तिचे हाडीच नितळ मरी नितळ कित्याक तिची साल नितळ मरी नितळ कित्याक तिची जीण नितळ मनशाक मेळोवचें ताणें आमच्या खाणांत न्हय मनशाक मेळोवचें ताणें पिवच्या उदकांत न्हय मनशाक मेळोवचें ताणें निश्च्या उस्तायत न्हय मनशाक मेळोवचें ताच्या आंगाक लागिल्ल्या चिकलान न्हय मनशाक मेळोवचें भायर जावन भितर वेच्या संती न्हय मनशाक
मनशाक मेळोवचें भितर खावन भायर येवच्या संगतींनी म्हणून जेजू आज आमकां सांगता. खोट्यो आलोचनो मनशाक मेळयतात, प्रतमार मनशाक मेळयता, अनैतीक संबंध मनशाक मेळयता, चोरी मनशाक मेळयता, मत्सर मनशाक मेळयता, निंदा मनशाक मेळयता, गर्व मनशाक मेळयता, मनशाचें काळीज ताका मेळयता, मनशाचें मन ताका मेळयता. मरी कित्याक आमी नितळ म्हणटा? कित्याक तिच्या जिणेंत असलें कितेंच आमकां पळोवंक मेळना. कीर्तन 15 म्हणटा, तुज्या तंबा भितर कोणाक रीग मेळत येसुया. कीर्तन 24 म्हणटा, तुज्या पवित्र दोंगरार कोणाक सोडोंक मेळत. बघाचो कीर्तन 15 आनी 24 ह्या दोन सवालांचो जाप कितें? कोणाक देवाच्या तंबा भितर आनी पवित्र घरार वचूंक सोडोंक मेळत? जाप आसा खोटी मारी घातल्याक, फसाई घातलेल्याक, न्याय चलतेल्याक, पेराचे बदलाम घाली घातल्याक, काळजांत लावन सक उलयतेल्याक, निंदा करी नासलेल्याक, आपल्या इश्टांक वायट करी घातलेल्याक. मोरयेची जिणी इतली नितळी तिका कुडयाक समेत सर्गाक देवाच्या तंबाक वेचे भाग मेळ्ळे. देखून कोणाक वचत हे सवालाक जाप मोरयेक हे भाग मेळ्ळे म्हणजे आमकां कळी जाता. तिका देवाच्या पर्वताक वेचे भाग मेळ्ळे. मोरयेची जिणी इतली नितळी देवच सर्गा वयलो तंबाक देव तिच्या गर्भांत आयलो. जेजून शिकयलें 8 भागी तुम्ही आयकता, भागी नितळ मनाची देवूच तांकां पळोवंक मेळटलो. मोरयेचें काळीज मन इतलें नितळी देवा ताका सांगता ती जियेली. म्हाका तर मोरये परी आमी नितळ जावया. कशें ओडून सांगली आनी हेर साबार आमी करची तांकां सांडून आमी एक निर्धार ह्या वेळार ह्या दिसांनी मुखल्या दिसांनी घेवंक जाय. आमी नितळ जायते तर घरांतलो बरो सांगू वाडल्यार जावचें ना. भायल्यान मात आमी नितळ जातल्या, पूण देव शेता आमची सगळीची बरी माया शेता आमी भितरल्यान नितळ जावंक जाय. देखून आमकां एक आसा हातेर खूब सार जावचें. आमी पातकी सैपाची. मोरयेच्या जिणेंत जल्मांत हांवच पाताक घातलें आनी उपरांत तिणें पाताक केलें ना आनी तिचें काळीज, तिचें मन, तिचें सगळें जिवीत नितळ उरलें, कांत नातलें उरलें. पूण आमकां आमच्या मनगड्यांत हांवच पातकाचो वसो म्हणटा आमी ओरिजिनल सीन मुळा हांवें पाताक आमचें थंय आयना. आमच्या पुर्वजांनी आमकां दिली एक आस्तुयें, पूण आमकां जेजून आनी एक पाव दिला नितळ जावच्याक. आमचें जिवीत कितलें मेळ्ळें जाल्यार तें नितळ करयेक आनी नितळ करूंक तुमकां सक्रामेंताचो अवकाश दिला. आमी इंडियाची सदां येता कित्याक हांव सांगता म्हळ्यार सगळ्या संवसाराक सदां येना. थोडी 2 फावटी जाता आसतली थोडी सकाळी आनी संजे. चिंतून आसा दिवून नाल्यार बरें म्हणून थोडी दिसाक एक फावटी सट्टा वचून ह्या वर्गास थोडी हप्त्याक 1 फावटी येवची आसतली. हांव चिंता थोडी नयतनातली आसतली. तेवढी गरजे काय आमकां बारीक आसा. बघाचो आमच्या कुडीची नितळाय कितली गरजेची म्हणून आमकां समजता. तर खूब सार जायनातलो व्यक्ती आसा तर ताच्या भितरल्यान कितले घाण आनी कुसाडाय आसा म्हणून चिंत्या बघाचो. वर्साक 1 या 2 फावटी कितें कुसाड जावंकूच जाय. हाच्या निसक्तीक जावची आसा आनी भोव बरें. पूण कुसाड जावंकूच नातली पाताकूच ना आमची. म्हजे भितर कांयच बोलना आमची जायती आसा. विशेश करून आजकालच्या संवसारांत पाताकूच ना. म्हणजे सगळी जी सारकी आसा. हांव इतलो बिजी आसा, इतली बिजी आसा, पाताक करूंक म्हाका खंय वेळ आसा म्हणून देवाक इंसाल्ट करची आसा. ह्या सगळ्या संदर्भांत आमी सकाळी
एक निर्धार घेवंक जाय मोगाचो आमी बरी नितळी वारी आमा पासून विनंती करून आमी वाटता तर मुखल्या दिसांनी करेजमाच्या दिसांनी आमकां खंय अवकाश मेळटा तर आमच्या भितरल्या जिविताचेर आमी कोलंबियेक सामुदार नितळ करूंक जाय देवान आमकां एक सादी सोंपी धर्माची वाट दिली आमी खुमसारचो आमकां आमच्या घरांतलो पयर व्हरूंक मेंटली वेस्ट मॅनेजमेंट घरा येवंक पडटा कितलें बरें आनी देव आमकां सगळें पाव दिता त्या झाडा तुमचे वेळे म्हजे लागीं या हांव नितळ करता आनी ह्या सगळ्या संदर्भात आमी जर तिरस्कार केले तर मोगाचो एक नालीक जाय आमचो बाप साहेब थोड्या वर्सांनी जाल्ली गजाल आनी खरी फुटे करता लोकांक खूब साराय कामणेच्या पयलें आपूण जावन पयले दिल्लीक खूब सार जाता थोड्या कडेन भितर व्हिडियो पळयला आसतलो आमी सगळीं भितरल्यान मेळ्ळी मोगाचो देखून आमची संगीतची माय आमकां एक चॅलेंज पंतावन दिता तुमी म्हाका नितळ येवपाक दितात तर म्हज्या नितळायेक हांव तुमी कितें शिकात तर आमकांय नितळ जावंक अवकाश आसा आमी बरी मायेचे लोक मायेचे फेस्त करता आसतना कितली सोबीत ती नितळ ती आमकां दिसता तिची नितळाय पयली मातली भितरली आनी ती गरजेची म्हणल्यार गोड आसतोया म्हाका चलो विशेष करून आज आमच्या कुटुंबांतल्या भुरग्यां पासून आमी मागया नितळी माये आमा पासून विनंती कर आनी नितळ निसकळ पातळ नाचलेली नेणटुली भुरगीं आमच्या कुटुंबांत आसा आमच्या घरांत आसा तांचे धांवणे आमी शिकता आमच्या उमो आमी काडयता तांचो आमी कॉन्ट्रॅक्ट करता पूण तांच्या जिणेन पातळ ना पातळ घेवचे सोकास आमी जाणटी काय पावत आसतना देखून ह्या नेणटुल्या भुरग्यां पासून आमी मागया संवसाराची गरीज संगती मेळ्ळे पळोवन तांकां लागना मनोवच्या ती नितळ सदांच चोरून पातकारान पयसोरूंक विशेष करून तांचे पासून ती आमी आज मागया म्हज्या भाव भयणीला हे म्हज्या आनी तुमच्या बलिदान सर पदवेदार देवा बापाक मानता नसलें हांव म्हूण मागता देवा आमच्या सगळींच्या बाबा मनीस जाल्ल्या म्हज्या एकल्याच पुतान अंकवार मायेक हांव जल्म घेताना तिचे अंकवार पळमी वाडूंक ना पूण विचित्र तरान तें पवित्र केलें आपले घेतिल्ल्या मनशा सैलावरुमी आमकांय आमच्या पातकांतली निवारून तो पवित्र करूं आनी अशें आमची भेटोवणी तुका मानता कसली जावं क्रिस्ता आमच्या सुम्या वरवीं सर्वेस्पर तुमचे सोबे आसूं आमची काळजां उबारुया सर्वेस्पराक आमच्या देवाक देव वासुया सर्वेस्परा पवित्र बाबा तुझ्या भक्तांच्या वैभवा खातीर तूं म्हज्या पोट म्हणून वळखून आमी तुका धीर वासूंक फावो
वाचनेचे गीत गाऊन तुझी कनवाय आम्ही वाखण गाऊ शेकन शेक प्रितुमेचे कितली वर्ती तुझे विजविता सर्व काळी मनशातय कितली अपरे तुझी दयाळाय तुझे नामिक चाकाणीचे काकुळतीन तुवे नदर घाली आणि असो सोडून मनशा कुळाचो तुझो पूत जेजू क्रिस्त आमचो सोमी तिचे वरवीं आमकां फावो जालो ताचे उदेशी देवदूतांचो दळदार संतोषान तुका वाखणटा सरकार तांचे वाखणेक आमचे ताळे मेळून आनंदान आमी तुजी स्तुती गायता बाबा करूस तूं पवित्र तूंच सगळ्या पवित्रपणाची जाले तुझ्या पवित्रांतल्यान घडोवन ही देवी पवित्र जालेला हांव जावं ती आमकां जसो जेजू क्रिस्तची कूड आनी रगत आपले स्तुशेंकर सुवर्ण सुसुबेच्या आदी ताणें उलो घेतलो तुका भिनो संत म्हणलो तो आपल्या शिसांक दिलो आनी म्हळें हो तुमी समेस्त येयात आनी खायात ही म्हजी कूड तुमचे बसत समारंभची तेच बरी जेवण जातच ताणें काच घेतली तुका नव्यान दीन वाचलो ती आपल्या शिसांक दिली आनी म्हळें ही तुमी समेस्त घेयात आनी अंतले पियेयात ही म्हज्या रक्ताची काच नवे आनी सासणी कराराचे हे रगत पातळचे वचन तुमचे बसत आनी समेस्त मनशां बसत ते वाडोवतले हे म्हज्या उल्हासाक करा Bawata sangkut warga tuya Jezuच्या मरणाचो आनी तुला जीवनपणाचो आमी भक्तीपटी उडास करता आनी हो जिविताचो उणो आनी ही सगुणीची कांच तुका समर्पिता तुजे मुखार येवन आनी तुजी सेवा करून आमकां फोव केले देखून आमी तुका भेट वाचता आनी जेजूची कूड आनी रगत सोदिला समेस्ता पवित्र आत्म्या वरवीं एकठांय कर म्हण आमी नम्रतायेन मागता सर्वेश्वर
सुद्दां अख्खे पृथ्वीचेर विस्तारलेले तुजे पवित्र देशात राज कर. फ्रांसीस आमच्या भगिनी बाबा, पीटर पॉल आमच्या भोगी बाबा आणि सगळ्या सर्व बदला बराबर एका प्रतिमान वाढले. फलांची गुणपणा सर्व सुरू मेळ्यांच्या आमच्या भावामुलीचे पाकळून कर. तांकां आनी तुजे सकत मेळ्या सगळी सांग तुजे परसळीक मुखार वळीक फावो कर. आम सगळी संगीतया कर मनाने मागता आंकवार करी देवाचे मागे संगती आणि ती सर्वती भाग्यवान सुसे आमचो पात्रो सांग. भाग्यवान देव तुका आनी सर्व प्राणी तुका मानवऱ्यांच्या सगळ्या भक्तां बराबर सस्ताच्या सुखांत आमकां वांटोदी तांच्या संगता तुजी महिमा गावंका आपोव कर. जेसू क्रिस्ता तुज्या पुता वरवीं. त्याच जेजू वरवीं, त्याच जेजू सांगाता, त्याच जेजू थंय पवित्र आत्म्याच्या एकवटा सर्व वेदांता सर्व वंदन आनी वैभव तुका सासणाच्या सासणा. आमच्या सर्वतराचे आज्ञानानुरूप आणि चलशी केलेले मागणे आम्ही सगळ्यात आधी घेऊन म्हणूया. आमच्या सगळीच्या तुझे नाव पवित्र जा, तुझे नाव संपूर्ण तुझी खुशी सन्मान जाता तशी संसारात जा. आमचो सरस्वरा सर्वाय कमतियम कालेवा नैगुण्या जीवितांत सुरस्त कायम सगळींचे महागण्याच्या सुरतराजे जो क्रिस्तचे येणे पूर्वशांत रेखऱ्या कामका तुझे उदाहरण पडली सर्वपाक कांती सुनय आणि सर्व कांतांतली वाटाय सुने जेजू क्रिस्ताच्या जन्मतामुळे तुमकां शांती दवरता म्हणजे शांती तुमकां दिता. आमच्या बापाच्या लई पण तुझ्या भविष्याच्या आवडपाचे दीस घाले आणि तुझे कुशा प्रमाणे तुका शांती दी आनी पोटांत सांबाळ. तुझी येताय आनी राजवडसले येताय सासनाच्या सासनाके सोन्याची शांती सदां काळ तुमचे सोबे आसो. एकामेकाक शांती दिया. ही देवाची शेळी संसाराचे पाप काडटा ती. हे शेळीच्या जीवनाक आपोले लागलेली आमी सकयल सुभागी Amen.
प्रार्थूया. कलवळ्या बाबा मागे वचपाक मरयेक आमी आसमान दितना तुवें आमकां सगळींच्या जेवणान रादोशी केल्याय देखून आमी संतोश बरी जाल्या आनी विश्वासान तुका आतां उलो मारता. तेच पालमेची देख घेवन तिचे वरवीं आमकां पवजल्ल्या सुणवंताराची भक्तीपणी चाकरी करून आमकां कृपा दी. हे आमी मागता तुज्या पुता जेजूचे नांवी. Pokoknya novenaca sampai di sana syam, ane jadi syam maka sehiu, episode cemberi dan kodong dewaja kerajaan apur pada di sikundi, muri maeso, nitola eso sikunu, apa sesargi dewaja keraso ni antile asal manadipa liu nasrado. Prostutu main sebenarnya nansam ho, teaser te apri sewa di masa, sebenarnya director sama masa. Jasmi sanjay terpe kau tambah dew kore korumanda ani nancam pisama tambah zaid mangka. Hai jadi saja bukti bom ani kesen sini saja di kurdisulun benya Fatimah wadadani tambah sebi sang dew kore korum. Hai jadi saja choir mana padla United Family choir tambah sebi sang kau dew kore korumanda. Sangat asal hai jadi sa Ora sekian kami saja beri tanah besar sekian semesta di Bonego pada jadi sam hari punya di sana tuan di Stridung hari ke Muria Raja Pesta ora sekian besar sam Muria Maesha Madar Magum untuk jadi nanti asam misalnya orang lagi mati suruh berusaha saja sekarang mati di Kamelta Muria Maesha mati Muria Maesha mana mati suruh dia hari terjadi ada pesuatan maju. Hai jadi sana kami saja beri tanah hari ke novena besar sam Muria Maesha Madar memang terserah. Hai jadi saja kita sama yang berbiasa. Eklecha Maesha putri dulu pun sam benatiasa. Charles nanti azal berani di sam benatiasa. Eklecha share ta usmor pun sam benatiasa. Saman nanti semasa perihal sam pada pun mani benatiasa. Kan kenderi mari guru mata merce besar, eka pun mani benatiasa. Sezara maya makan tahu benatiasa. Zanyar seni case di perihal sam je besar. Muria Maesha Madar memang biasa. Garaje kamu berani dengan mata ko ke budak benati kerta. Galpun ani Europe panas lelia beriang Chicago Nations ani orang kamu cepat benati biasa. Bisa ni artisan aci mulai di buri sampo benati biasa. Eklecha kut macam kuta ce asal berani sampo benati biasa. Eka beriang white semua tahu. Ani white kata tidak suka suruh ko benatiasa. Ekalan berjang beri mulai di mana coba suruh benatiasa. Satwi WG PUC ani ke BE medicine kita berjang beri Chicago ko बहुत बड़े coba suruh benatiasa. Bank काम करते रहते समझते परिवार साम benatiasa. Eka sari suria beri mulai di mana coba suruh ani berjang cedera di mana coba suruh benatiasa. 25 फुट मात्र घरांत समाधान असो benatiasa. तशेंच एका भुरग्यान नाटकां लोक कडला शिकपा खातीर ते परिक्षा benatiasa. बरें काम आनी बरें सांबाळ म्हणून थोड्यांनी विनंती केली आसा. थोड्या कुटुंबांनी आसलेली आर्थीक परिस्थिती वा आर्थीक अडचणी मनशां तांकां आदार मेळचे पसत benatiasa. एका मानेस्ताक ड्रायव्हिंग करतना न्हीद येता आनी ह्या वेळार तांकां समृद्ध असो विनंती केल्या. एकल्याक बरें काम मेळचें पसत benatiasa. एकल्याची भलायकी बरी जावचे पसत आनी लोकमायेची दाराळ आशिर्वादां आनी बेसांवां आयच्या दिसा प्रत्येक रितीन आमी मागता. आयच्या दिसा जल्मा दिवस आचरण करतात. सना मिकायल वर्गीस 7व्या वर्साचो आनी दुसऱ्या वर्साचो जल्म दिवस आचरण करता. एडम जॉय सिक्वेरा दोगांय भुरग्यां पासून तांच्या कुटुंबा पासून आमी मागया. ह्या दिसांनी आमची भुरगीं परिक्षेंत आय करून आसा. सकयल भुरग्यांचो एकडी भर उगडास आमी काडया.
आमच्या भुरग्यांक बरी मायरागोनी बरी भलायकी बरी मौल्य आनी बरो फुडार आमच्या भुरग्यांक मेळचे पासून आमी मागया सांगात आसत मात सगळ्या प्रायमोन भाव भयणी पासून पिडेस भाव भयणी पासून आमी मागया देखील आमी मेळवया त्या म्हाका करतील आसा लोक सैनिके नव्याचे मागणे हे मागणे आमी सांगता म्हणया देवाचे माये आमचे शिकाये कदावी अंगवार मरिये पिडेसाचे भलायके पात्रांच्या आसऱ्या तुगेसाचे यशावणे आनी आमचे मंगळार दूर माये आमचे कस दूख आनी पिडाशिरा तुझ जाणाय लोक शहरांतल्या गोट्याक तो डिस्ट्रिक्ट पडलेले येत हांव आज पर्यंत सभारशना विविध उपकार कोणते माता जोड दिताय तुझे मसरते आमकां येतलो पर्यंत मेळिल्ल्या स्वरूपान समुद्रास पडून देवाक आमी हर घालिताना आमकां निरांतय उपकारी मनाची साम प्रेरती मोगाडे माये तुझे मसरते सभारशनाक कुडीचे आनी पतीचे भलायकी लागल्या आमी तुजी भुरगीं तुजी आवडीस सारक्या ओवाळ मोगाचे फातयो तुझे सृष्टी धावून येतात आणि आमच्या काळजाचे अंतरी तुझे समोर दवरता सर्व वाईट विघ्नात नाही वाऱ्या वादळात नाही अवघड अनुभवात नाही आणि दुश्मनाच्या हातात ती आमकां राखण कर बरे आनी सकाळच्या वाटेन आमची गटाच्यो सपाट आमकां समेत आनी नागऱ्यात मरणांतले आमकां निवार पातकांता आमकां पयस दवर कश्टा वेळार खातीर आनी पिरासणे तुज्या पुताची देख देवा बापाचे कुशीक अभिमान करून आमकां करपा जोडून दी देवाच्या मोगाक मात्र झाल्या येऊन माई आमचे पासून आमच्या भुरग्यां पासून आमच्या कुटुंबा पासून आमच्या धर्मिका पासून आनी आमच्या घरगस कुटुंबा पासून देवाला विनंती कर सांत धर्म देता अंगसर पेसा नजर आमच्या सर्वांचे लोक मायेची जसा मागून दी आमीन आमच्या बापाक सगळीच्या तुझे नाव पवित्र जावं तुझे राज संपाये तुझे कशी सरकार जाता तशी संवसारांत जावं Namangkriye pengbere sentuji sanata Sri Abdul Bersudi Ani Sudi Paul Tuja Bersudi Jisu Mima Papa Ani Puta Ani Pavitratnya Besar Selima Ani Pesa Wangkirnya Opran Gerak Mekau Syanita Opran Abadi Guru Amin Aika Disace Nobe Ani Benis Sebro Aku Kurso सर्वेश्वर तुमचे सोबे असो आणि सर्ववेदान देव बाप आणि पूत आणि पवित्र आत्मा तुमचे आशीर्वाद घालो उत्सुने या ख्रिस्ताचे शांती तुमकां धाडटा देवाचे मोडका आपले सुनेचे साधारण
Namanya Pemperle Suji Sanata Srian Kata Sudi Anisni Fong Jogo Suji Jesu Ani Dewa Soput Muni Solo Namanya Pemperle Suji Sanata Srian Kata Sudi Anisni Fong Jogo Suji Jesu Bagi Mandi Dewa Cimai Ama Persut Bina Tiga Magia isinya gereja Israel kedapatan Kristen mencapai kita amin sama-sama pada kesan besar dari cuma pengacara anda kami kawasi kedapatan dan kesan membuat makau Kristen jasanya berubah amin Nama Bapa dari Putra dari Pemikirannya Nama Bapa dari Putra dari Pemikirannya Nama Bapa dari Putra dari Pemikirannya Sebagai yang seperti ini adalah yang berbeda untuk membuat antara kami sampai selesai amin. Sesna solusi kita kisahnya ini yang terkait sendiri kembali sama dengan solusi amin. Di mana bisa baik berdasarkan sama-sama semesta dan di mana sang dari sutusan swikar dari semula menjadi kaltivitas biasa. Di mana kita mengenalnya